बसहा चढ़ल शिव जी आइले ते गौरा जी से पूछाई, गौरा जी से पूछाई हो। गौरा के करई तीज के बरतिया के करे घरे जाई, के करे घरे जाईती हो। अपनी महलिया से बोलेली शीतल रानी, सुनाए गौरा रानी हो। गौरा हम करे तीज के बरतिया, हमारे घरे आई त्यू, हमारे घरे आई त्यू हो। गैया के गोबर मंगवली त चौका पुरवली त अंगना लिपवली हो। गौरा गजला से चौका सजवली त तीजे व्रत कैली हो। गौरा विधि से गौरा विधिया विधान पूजा कैले तीजिया मनाए हो। गौरा शिवजी यही हमरे अंगना त तीजिया बजन बजे हो। पूजा जे किए निर्धन से ही सब सुखी मन से हो। गौरा सब सखी मिली पूजा कैले है, शिव के मनाइले हो। पहिला बचन देहन शिवजी से नूराया मर होई है, राम विवाह होए हो। सीता तीस दूसरा बचन कौशल्या ऐसन सासुर, दशरथ ऐसन सासुर हो। सीता तीसरा राम ऐसन देवर, उर्मिला ऐसन